राम राम सारी भेणा ने। भेणो कियां हो थे? ठीक हो? ठीक है भेणो, सारी भेणा खुश रहो और मस्त रहो और काम में सारी व्यस्त रहो। तो एक भेणिया कह्यो कि मैं नालिया विरोध की कथा सुनी है, तो वे नालिया बांटा तो वे पंडिताणी को दान दक्षिणा के हुवे। तो पंडिताणी कथा सुनाई है तो बिंगा भाई थे कथा सुनी है, बिता दिन आखा हुवे और दक्षिणा हुवे बिंगे आखा के ऊपर। और नालिया तो भी पंडिताणी ने एकली ने कोनी दईजे, और जक्यां को थारो यां जी टिके, बाने बाने भी 13 जणियां ने दे दियो, एक दे दियो पंडिताणी ने तो नालियो। हो सके थारो भी कह दे म्हारे कोनी ले को तो पंडिताणी के तू बांट दे भी थारे, किन दे दे थारे नेड़े लागे बाने, बियां कर दियो। तो नालिया तो सीधा ही बंटे भेणो, और कोई दान दक्षिणा तो पंडिताणी तो देनी पड़ेगी। इतना दिन कथा सुनी है, थे थारे घरे सुनी है तो बा थारे घरे आई है, कीड़ी मकोड़ी मारती बेचारी, तो बिंगो थे भी थारे तन मन की जी करे, बिन वस्त्र देने जी करे तो करियो भलाई। घरे विरोध कोनी रे, विरोध के नाम के जाले में तो भाई दान करियो हो तो। ए नालिया को तो थाने भी कथा के मां आई भी, नालिया विरोध होयो बिंगे सागे जदे आपां बांटा। तो ओ बांट दियो। एक भेणिया कह्यो कि मैं कीड़ी नगरा की कथा सुणूं बैसाख में, तो कियां सुणूं और कुकर हुवे? तो भेणो कीड़ी नगरा की कथा जी करे तो 5 दिन, 7 दिन बीतो भी थाने टेम है, भी टेम, आपां टेम कम ही है मन लगे, भी सवा महीना सुणती पहली तो बेचारियां टेम होतो, अब आपां टेम कोनी जमाई, तो काम ज्यादा है आपणे और टेम कोनी। तो 5 दिन सुण लियो, थारो जी करे 7 दिन सुण लियो, और जमाई ना टेम है तो पाँच सुण लियो। सुण गए पाँच। कीड़ी को तो बहुत ही धर्म है। कीड़ी के ना तो हुवे आँख भेणो, आंधी हुवे कीड़ी, जलम हुई आंधी हुवे, ना कान हुवे, ना सुणे कीड़ी ने। तो कीड़ी चाले नी तो आपां यां कहानी भी कीड़ी में हुवे, शर्म सी आवे भी, शर्म हुई भी लार लार कीड़ियां अवसरे में फिरे। तो कीड़ी को तो बहुत ही धर्म है। आपां जी कीड़ी नगरो जद कहे भी कीड़ी नगरो सिंचे नी। कीड़ी के पेट हुवे दो, एक पेट के मां तो अन्न रखे कीड़ी जमा करे, एक पेट में भी आपने भूख लगे जद खावे। तो कीड़ियां को तो इतो धर्म हुवे। कीड़ी नगरी सिंचे नी तो यां भी अब कई शनिवार की शनिवार सिंचे, सतनाजो बना ले सात चीजां को, कणक, चीणा, और तिल, और जौ, और चावल, और गुड़, और ए चीजां हो जे सात, इयां करके सतनाजो बाने इयां कह, बा नानी पीस ले, पीस के फिर गुड़ मिला लिया मां, मां घी यो छांटो गेर लिया, सात चीज ना पूरी हुवे तो। तो बाने इयां करके भी रोज की इयां सींचबो करे तो बहुत ही अच्छी तो पुण्य हुवे इंगो, तो सारों ऊपर पुण्य है कीड़ी को तो। तो बेचारी क्यों ना कान ना आँख हुवे, और पेट हुवे दो, और आ अंदाजा हूँ फिरे, भाजी फिरे नी, कदी सोवे कोनी कीड़ी, और कित्ती ऊपरों जहाज परों पटक दे तो आ मरे कोनी। 30-30 साल की इंगी उम्र हुवे, मरे कोनी 30 साल ताई कीड़ी, तो इंगी उम्र हुवे इत्ती, तो उम्र के हिसाब ही जावे आ। या कि पग नीचे आगे बियां मरे तो बिंगो तो के कोनी सकूं मैं। तो कीड़ी नगरे को तो ओ है भेणो। कीड़ी नगरे की कथा सुण के बस तो सारी चीज को ही हुवे, अभी उघाड़ी ना रहे, उघाड़ी कोनी हुवे कथा सुणे तो। तो थारी पंडिताणी ने कीड़ी नगरे की कथा सुण के और भी कीड़ी नगरे के नाम को दे दियो। तो सारी गिरह शांत रहे। अब किने कह दे म्हारे चंद्र गिरह लागू है, कोई कह दे शुक्र गिरह लागू है, कोई कह दे राहु केतु से, सारा शांत हो जाए। तो ओ काम करियो भेणो, जरूर सुणियो थे, इयां ना करियो के भाई ले आपां सुण लिया पांच छह कहानी इकट्ठी सुणे कई, कई कहे छह सात मां तो इकट्ठी सुणा सुणू दे पर ना काम नी उड़े, ए बात ना करो। सुणो तो अब आपणे सिर दुखे, पेट दुखे, कान दुखे, तो अब तीनां की एक गोली ठीक कोनी हुवे। तो भगवान भी देखे ऊपर है, तो न्यारो न्यारो दान होवेगो, न्यारो न्यारो पुण्य होवेगो। खैर, जे किंगे ब्राह्मण ना आए तो मिंदर में चढ़ाओ, ब्राह्मणी ना आए तो, जे थे ब्राह्मणी मुँह सुणो तो बहुत ही अच्छी, निस्ता फोन पर सुण लियो भेणो। आ तो मैं थाने कीड़ी नगरे की विधि बताई है, कथा इंगी न्यारी है मेरी केड़ी है, बा सुण लियो। जे ना मिले तो थे लिख दियो, मैं थाने और बता दूंगी। तो ठीक है भेणो, राम राम। थाने किसीक लागी, मने थे जरूर बताइयो। ठीक, अर एक भेणिया कही कि मैं बात करनी चाहूँ मैं, तो भेण नंबर मेरे कन तो थारा है कोनी, थे थारा नंबर भेज दियो तो मैं थाने फोन कर ल्यांगा। तो इयां तो नंबरां बिना कीं कन भेजां, मेरे कठे करां। विद्या शर्मा यां लिख्यो कमेंट के मां, के भई मैं थारूं बात करनी चाहूँ तो बात कर ले। अर मौसी के, मने तो ठा कोनी मौसी कियां लागूं अर कूकर, मैं तो भूल गई जे कठे मिली अर कियां ही आपां भेळी हुई हां तो। तो अब विद्या शर्मा तू तेरो नंबर भेज दे अर बात कर ले, ठीक है। राम राम, सारी भेणां खुश रहो अर मस्त रहो, अर सारी भेणां राजी रहो अर खुश रहो, ठीक है भेणां।